जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। रायपुर के मैदान म सचिन के चलही बल्ला, बुधवार के रुके मैच दोबारा खेले जाही, पुराना टिकट म मिलही एंट्री। ज्ञानवापी श्रृंगार गौरी मामला म वाराणसी जिला म आज होही सुनवाई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 2 दिन के गुजरात दौरा म रही। अंकिता भंडारी केस बर एसआईटी ह पुलकित आर्य ला कस्टडी म ले बर कोर्ट म याचिका लगाइस। शुरुआती कारोबार म अमेरिकी डॉलर के मुकाबला रुपया 35 पैसा हुइस मजबूत। पीएफआई के ट्विटर अकाउंट बैन, सरकार के शिकायत बर ट्विटर इंडिया के एक्शन। कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा के आज होही 22वां दिन। आज सोनिया गांधी ले 10 जनपथ बर मुलाकात करही राजस्थान के सीएम अशोक गहलोत। जम्मू कश्मीर के उधमपुर बस स्टैंड म हुए धमाके के जांच म जुटिस बम निरोधक टीम। सेवानिवृत्त लेफ्टिनेंट जनरल अनिल चौहान 30 सितंबर के संभाली सीडीएस के पद। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।